विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामलयौर्यं जनकं तादर्शकं निर्मलं वीणावेरिमृदङ्गकालकलागीतं च नित्यं तथा साष्टांग प्रणतश्रुतिर्बहुविधाय तत्समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां क्रियाणां प्रभो आत्मा तं गिरिजामते साचरा प्राणा शरीरं गिरियं पूजाते विषयोपभोगरचना निद्रा समादेशिते संसार पदयो प्रदज्ञाविधि चोतानि सर्वागिरौ यत्कर्म करोमि तत्तदखिलं सम्भोगवारणम् कर्तव्यं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनं वा मानसं वा पराधं वेदं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो वक्रतुण्ड महा